उहे चार माण्हू। नंढी हुयसि त अम्मा चवंदी हुई, सुबुह जो जल्दी उथ, धीअ धणाई। छा चवंदा चार माण्हू? नंढी हुयसि त अम्मा चवंदी हुई, सुबुह जो जल्दी उथ, धीअ धणाई। छा चवंदा चार माण्हू? स्कूल वियसि त मास्तराणीअ चयो, छॾ खेचल, पढ़ाई कर। छा चवंदा चार माण्हू? स्कूल वियसि त मास्तराणीअ चयो, छॾ खेचल, पढ़ाई कर। छा चवंदा चार माण्हू? जॾहिं जवान थियसि त सभिनी माइटनि चयो, अरे वॾड़ी थी आहीं, संभाले उथ ऐं वेह। छा चवंदा चार माण्हू? जॾहिं जवान थियसि त सभिनी माइटनि चयो, अरे वॾड़ी थी आहीं, संभाले उथ ऐं वेह। छा चवंदा चार माण्हू? विहांउ थियो त वरी अमड़ चयो, ध्यान सां हल, सभ खे हा में हा कर। छा चवंदा चार माण्हू? विहांउ थियो त वरी अमड़ चयो, ध्यान सां हल, सभिनी खे हा में हा कर। छा चवंदा चार माण्हू? हाणे उमिरि जी संजाह ते पहुती आहियां, हाणे उमिरि जे संजाह ते पहुती आहियां, तॾहिं बि ॿुधंदी आहियां। छा चवंदा चार माण्हू? हाणे उमिरि जे संजाह ते पहुती आहियां, तॾहिं बि ॿुधंदी आहियां। छा चवंदा चार माण्हू? कोमल, आख़िर केरु आहिनि उहे चार माण्हू? कोमल, आख़िर केरु आहिनि उहे चार माण्हू जे बाल मंदर खां अॼु ताईं सिर्फ़ु मूंखे चवण जे पुठियां लॻा आहिनि? कोमल, आख़िर केरु आहिनि उहे चार माण्हू जे बाल मंदर खां अॼु ताईं सिर्फ़ु मूंखे चवण जे पुठियां लॻा आहिनि? आख़िर उहे केरु आहिनि? उहे चार माण्हू